बढ़िया हो अंधारे आसा आलोरे जाओ 22 पाहाचे गड़ गड़ था मुंडिया मारो मुंडिया मारो हाँ मुंडिया मारो मुझे दीपरे टेके कारण आमर से बड़ बापा घर करती से नना मना कले मुझे दीपरे बड़ बड़िया टेके भोग घर जमी हवा कथा करे कि दीप आम टेकू बड़ बड़िया डाकूनु भोग जमी करिया कथा करे घर जमी पूजा पूजी दीप जालिया बेले जमी करवा भाया करे पिंड पकाए सब करे किंतु बड़ बड़िया टेकेनी तापर भी एक